आः थ्व न्ह्यःने वयाच्वंगु मोहनी, मोहनी धुंकाः स्वन्ति, स्वन्ति धुंकाः हानं छठ पर्व, पिं गु वयाच्वंगु दु का, उइत झ्वलक थ्व गु वयाच्वंगु का। थ्व षड् ऋतु, षड् ऋतुया परिवर्तन अन्तर्गत न्हापा चाहिँ असार, असारया म्ये हाली, आः ऋतु चेन्ज जुसेंलि, षड् ऋतु वसेंलि, आः मोहनीया म्ये हाली, मोहनी म्ये हालीबलय् खास यानाः झीसं महालय्, महालय् रागया धुन कयाः लोकम्ये नं अलग किसिमं म्ये हाली, अलग छ। अले हानं स्वन्ति वल का, स्वन्ति वल का, धनाश्री राग का। थःथः कथं वल झीगु। पुलां पुलां वल दय्कातःगु चाहिँ। थुइ खास यानाः चाहिँ नेवाःतय् थ्व स्वनिगः काठमाडौं नेपाल मण्डल स्वनिगलय् सभ्यता व संस्कृति ब्वलंकूपिं थकापिं आदिवासी सुनां जुल धाःसा आदिवासी नेवाः। आदिवासी नेवाःतय्सं थनया बागमती सभ्यता व संस्कृति ब्वलंकू। उइ हे सन्तानत झी। आः व झी सन्तानत जुयाच्वंगु चाहिँ थौं नेवाःत धकाः धाइपिं स्वनिगलय् जक दुने जक मखु। स्वनिगलं पिने मेची निसें महाकाली थिति अञ्चलय् नं च्वनाच्वंगु दु, जिल्लाय् च्वनाच्वंगु दु, गन गन शहर बस्ती दय्काः च्वनाच्वंगु दु, धनकुटा धाल, पोखरा धाल, मखु ला, अन चाहिँ बागलुङ धाल, गन गन नेवाःत च्वन, अन अन थः कल्चर यंकाः भिंद्यः स्थापना यानाः, गनेद्यः स्थापना यानाः, चैत्य स्थापना यानाः, थः कल्चर ब्वय्काः, थः थिति रीति संस्कृति यानाच्वंगु दु। आः उलि जक नं मखु, थौं नेवाःत धाइपिं नेपाः देशं पिने न्हय्गू समुद्र पार उखे। थः छिमेकी देश भारतय् कालिम्पोङ, दार्जिलिङ, सिक्किमय् ला अलग हे तिनि। अनं लिपा तापाक तापाक समुद्र पार वनाः अमेरिका तक च्वनाच्वंगु दु। मखु ला, खास यानाः बेलायतय् च्वनाच्वंपिं दु, अस्ट्रेलियाय् च्वनाच्वंपिं, न्युजिल्यान्डय् च्वनाच्वंपिं दु, गन जक मदु नेवाःत। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व मोहनी नखःया, स्वन्ति नखःया, अथे छठ पर्व धकाः चाहिँ झी हे छिमेकी, झी हे जःलाखःला चाहिँ समाजय् मधेसय् च्वंपिं, तराईय् च्वंपिं मानय् याइगु, सूर्यया उपासना यानाः, सूर्ययात पुजा यानाः, सूर्यया उपासना याइगु, अझ छठ पर्व याइगु का। सकसितं नं कयाः थ्व चाहिँ मोहनी, स्वन्ति, छठ पर्वया चाहिँ भिन्तुना जिं थः मनंनिसें, दुने मनंनिसें सकसिया चाहिँ भिनेमा, इमित निरोगी जुइमा, सुस्वास्थ्य कामना याना, इमित सुख ऐश्वर्य कामना याना, न्ह्याथाय् वंसां न्ह्याथे जूसां नेपाःमित छगू गति एकता, राष्ट्रिय एकता च्वनेमा, एकता यायेमा, नेपाः देय् धकाः सुं छम्हय्सिगु जक मखु, सकल नेपाःया दुने च्वंपिं जाति जनजातित, छाय्धाःसा झीगु देश सांस्कृतिक विविधता, कल्चर डाइभर्सिटी, सांस्कृतिक विविधता दु थन। छाय् गुरुङ, मगर, राई, लिम्बू, धिमाल, नेवाः, थारु, मधेसी, न्ह्यागु हे जुइमा ला। इमि थःथः धर्म, थःथः संस्कृति, थःथः कला, थःथः परम्परा, मखु ला, थः थिति रीति दु, मखु ला। व फुक्कया थःथः जातीय अलावा जातीय गौरव दये दु। व फुक्क सकलें सह अस्तित्व कायम याना। छगू जातिया मेगु जाति नाप समन्वय तयाः, छगू समन्वय बल्लाकाः, अनं चाहिँ समावेशीकरण यानाः झी सकलें राष्ट्रिय एकता नेपाःमि धकाः भावना जागरण यानाः नेपाः देशं थकायेगु। थ्व झीगु मुख्य चाहिँ आशय थ्व। अय्‌जूगुलिं चाहिँ झी सकलें मिले जुयाः याये फयेमा। थुकी खास यानाः नेवाःत गन गुलि नं दु धाःसा नेपाःगालय्, नेपाःगालं पिने स्वदेशय्, अनं स्वदेशं नं पिने छाय्‌धाःसा हलिमय् विश्वय् गन गन च्वनाच्वंपिं सकसिया भलो जुइमा, कल्याण जुइमा, पितृभूमिया रूपय्, कर्मभूमिया रूपय्, जन्मभूमिया रूपय् न्ह्यागु हे जुइमा, थ्व नेपाः देय् झीगु धकाः भावना तयाः झी सकलें छधी छपाँय् जुयाः देश भिंके फयेमा, देश भिंकाः जगहित यायेत झीसं छुं थःथःगु नं योगदान बी फयेमा धकाः थ्व शुभकामना जुल। थुलि धयाः छिकपिन्के बिदा काये। जय मांभाय्।